कटोरी, फिर ऐसे मिक्स मत हो जाए। हाँ, लो ना, इसको कटोरी में डाल। और कटोरी दो ना, इसको रखने के लिए कपड़ा भी उसको कहाँ से? वो दे वहाँ पे है, उसमें छोटा वो वाला कटोरी दो ना। और लाऊं? छोटा वाला ऐसे। ठीक। तो संगवारी हो, अभी मैं हा पूजा करे ले जाहूँ, तो का का करना है, कैसे करना है, थोड़ा से दीदी से सलाह लेत हूँ, तो वो बतात जाथे और तैयारी भी करात जाथे, मोर हेल्प करथे दीदी। जल्दी जल्दी में। तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं मंदिर के पास, जहाँ पे होही पूजा। मैं दीदी बस पहले पहुँचे हैं। अब एक एक करके आथे। करीबन 12 बजे पूजा स्टार्ट हो जाही बोले रहिसे, और 12:30 हो चुके हैं। तो भोले बाबा के मंदिर है, घर के पास में ही है। चिंटू लेके आए हैं, चिंटू बैठे हैं। रखे ना, जाओ लेके आना, जाओ, जाओ ले आना। और उसमें का ना वो 10 रुपीज़ मेरे को देना, ठीक है? नहीं तो बनता है, लेकिन मेरे को बनाते नहीं बनता है रानी, लगाते नहीं बनता है ना। पूजा पाठ में हाँ अच्छा लगथे सीधा पल्ला लेके पहिनबे तो, लेकिन पिन लगात नहीं बने, तो ओकरे वजह से मैं भी ऐसे ही उल्टा पल्ला लिए हूँ। जाओ ना, ले लो, जाओ। वो दुकान भेजा था और घर में छोड़ के साड़ी पहिनबे पेट वेट ह दिखथे कहिके बातचीत चलत हे दीदी मन के। तो कैसे दिखता है? मैं तो कैसे दिखता है? अच्छा दिखता है। सीधा पल्ला अच्छा लगता है भाई। एक आध बार तो सीधा पल्ला मिलथे। हाँ, नहीं, सही बात है। घर में छोड़ के आहूँ कतरा चिंटू ला, फिर जब कुछ काम पड़तिस तो फिर मोर खोजे लगतिस। और वो इतना दूरी आ सकत है घर के पास में तो, लेकिन गाय गरुआ रहिथे ना, तो ओकर वजह से फिर नहीं आ सकतिस। तो मैं हा ले आए हूँ साथ में ही। तो ये चीज़ अच्छा लगत है कि बहुत जल्दी पूजा करे ल मिलत है दरी, नहीं तो फिर हमेशा लेट ही हो जाथे, शाम हो जाथे पूजा वूजा करत ले, कई बार अंधेरा भी हो जाथे। तो संगवारी हो, सबसे पहले आए के फ़ायदा यही होथे कि सामने में बैठे ला मिलथे। तो सामने में हमन बैठ चुके हैं पूजा करे बर, अच्छा से जगह मिल चुके हैं हमन ला। ओखर बाद फिर पूजा के सामान में ये वाले पत्ता मिलथे, जो कि प्रसाद निकाले बर काम आथे और एमे पूजा में भी काम आथे। तो सबसे पहले एक ठो पत्ता ल निकाल लिए हूँ और ओमा बैठना रहिथे, तो ओमा बैठ गए हूँ। ओकर बाद फिर एती बर मिट्टी से शिवलिंग बनाए गे हे, ओकर पूजा करे बर ओला स्थापना करत हे और एती बर तैयारी कर करके रखत हन पूजा के पूरा। और ये कटोरी में हमन ह छुही रख लिए हन और छुही में सात ठो कपड़ा के टुकड़ा ओला रख लिए हन। ये मेरा पूरा पूजा उजा होली, ओकर बाद फिर घर लेके जाबो, वही में फिर अपन संतान ला पोती मारे जाथे। तो एती बर सगरी बने हे, ओला हमन ह पेड़ पौधा लगा के सजात हन, मतलब मस्त हरा भरा बनात हन। ओम श्री शंभु आप्ये नमः समर्पयामि च। जय जय शक्ति मैया, जय शक्ति मैया। तुलसी महारानी नमो नमः। हरि नमो नमः। तुलसी महारानी नमो नमः। जाके पत्र मंजरी कोमल, जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति नमो नमः। तुलसी। तो संगवारी हो, सबके पूजा एकदम अच्छा से हो गए, मस्त कथा सुने हन, ओकर बाद फिर परिक्रमा करे हन और हूम वगैरह दिए हन। अब आशीर्वाद लेना है। तो यहाँ पर चिंटू ह रोवत हे, ओकर प्रसाद गिर गिस हे मोर वजह से, तो वही ला उठा के देत रहे हमें। हाँ, और बहुत टाइम हो गए ना, तो लइका मन वैसे भी चिड़चिड़ाए लगथे। मोबाइल दे के बैठा रहे उतना टाइम तक। अब थोड़ा टाइम आऊ, अभी प्रसाद वगैरह लेना है और दक्षिणा देना है, तो फिर हो जाही, है ना। तो अभी आशीर्वाद लेना है, तो आशीर्वाद लेत हूँ मैं। हाँ, और चिंटू ह गुस्सिया है मोर बर, तै मोर प्रसाद ला गिराए हस कहिके। संगवारी हो, अभी हमर पूजा, दीदी चले, तो अभी हमन जात हन, पूजा हो चुके है। वो देखो काऊ आएगा, चलो जल्दी आओ, जल्दी आओ। अभी हमन घर जाथन और मंदिर से निकले हन तो जस्ट पास में ही है। देखो यहाँ पास अउ पूजा होथे दो जगह। तो संगवारी हो, अभी मैं घर आ चुके हूँ। डबल डबल पूजा हो गिस हे ना, तो वही वजह से बहुत लेट हो गिस हे। अइसना नहीं करवाना चाहिए दादा डबल डबल। और होय बर एकदम जल्दी हो जाय रहितिस, बस वही कारण है। कथा तो एकदम जल्दी जल्दी सुनाइस हे, बाकी वो जेन पूजा रहिथे ना स्टार्टिंग के, ओला ना दो पाली में करिस हे, ताकि पीछे में बैठे रहिस तेन मन ला भी अच्छा से पूजा करत बने। तो उस चक्कर में बहुत टाइम हो गिस, लइका धर के गे रहेन, लइका वो परेशान हो गे रहिस हे। गर्मी में भी हालत बैंड, अभी मौसम भी ऐसे चलत हे ना एकदम ज़्यादा। तो घर आके मैं ह अभी करहूँ भाजी निमेरे के तैयारी। सबको जल्दी जल्दी करे के कोशिश करे हूँ, फिर भी नहीं होइस हे। शांत रहो, कोई टीवी नहीं चलेगा, होमवर्क कर लो, ट्यूशन का टाइम हो जाएगा। नहीं चिल्लाओ कहिथों तभो ले ना चिल्लाय ल पड़ जाथे मोला, मैं का बताऊँ। हाँ, मत कर होमवर्क, होमवर्क नहीं करत हन फिर नहीं जाओ कहिके फिर तहन रोए लगथे। टेबल याद करके भुलाए है ना? हाँ या नहीं बताओ? एक चीज दिखात हूँ आप मन ला, एक चीज दिखात हूँ, कहाँ गया? ये देखो, ये दे स्पेशल चीज जो दिखाहूँ कहत रहे हूँ, ये हरे, ये 10 रुपया के, वो भी ये डंठल हे ना, ओमा के सिर्फ एक पत्ता लगे रहिस हे, 10 रुपया के। और मिर्ची चार पाँच ठो गिन के, चार ठो धुन कै ठो रहिस हे नहीं गिन पाए हूँ, लेकिन गिनती में भी ये ह मिलिस हे 20 रुपया के, 10 रुपया 20 रुपया ऐसे कुछ देत रहिस हे। तो मुनगा भाजी सब जगह ज़्यादा रहिस हे, आए तो इतना टाइम के थैला में भरा है, तो देखो पूरा पत्ता मन झड़ गए हे। तो देखत हूँ, ये सब ला, हाँ, मतलब भाजी निमेर के फिर चढ़ाहूँ तुरंत चावल ला अउ भाजी दोनों ला। ए रहिस मिर्ची, अभी अउ होही, एती तेती हावे, अभी भाजी के पूरा पत्ता मन तोपा गे। ये देखो, ये अंग्रेजी मिर्चा। और देखो, दो किस्म के चावल लेके आए हूँ मैं। ए हर एकदम साफ सुथरा, जो कि मैं तो सही बताऊँ तो मैं पहली बार ही देखे हूँ, गाँव कती ये नहीं आंत रहिस हे। तो बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। ये देखो, पतला भी दिखत हे और खड़ी के खड़ी एकदम, और एला निमेरे के भी जरूरत नहीं बोलिस हे, एकदम साफ सुथरा है, लेकिन पकाए में थोड़ा ज़्यादा टाइम लगही। और ये हर ओरिजिनल, जो कि हमन पहली भी यही वाले ला ही खात रहे हैं, तो मैं है ना दोनों ला ही ले लिए हूँ, काबर कि टेस्ट में मैं कॉम्प्रोमाइज़ नहीं कर सकूँ, काबर कि ये वाले मोला बहुत ही ज़्यादा पसंद है ना। एला तो मैं पहली बार ही खाहूँ, लेकिन बोलिस हे कि ये पकाए में थोड़ा ज़्यादा टाइम लगही। तो कुकर में एला चढ़ा दूँ और ये भाजी निमेर लेथों। चलो, ये मिक्स भाजी है। चलो देखथन का का भाजी है। नाम मात्र गिनती करके ही डाले गए हे। शहर में ऐसे मिलथे, गांव में थोड़ी। अपन मन से खुद से तोड़ ले। का का भाजी, चलो देखथन। ये हा कोहड़ा भाजी, ठीक। और फिर का है, करमत्ता भाजी है, अउ का है, चरौटा भाजी है। ये दे चरौटा भाजी। कै प्रकार के हो गए? एक, दो, तीन। मुनगा भाजी चार। अउ का है जी? चार। संगवारी हो, मैं कतना टाइम के हो गए देखत, एको ठी पत्ता तो कम से कम दिख जातिस कोई अउ दूसरा भाजी के, दिखबे नहीं करत यार। ये देखो करौंदा, तो एखर मैं पीसने वाला हूँ ये अंग्रेजी मिर्ची के साथ में चटनी। संगवारी हो, मैं अभी भाजी ला निमेर लिए हूँ और निमेर के अभी चढ़ा दिए हूँ। ओकर बाद फिर मैं हा आगे हूँ चिंटू ला आशीर्वाद दे बर, थोड़ा से चोचलात हूँ, मया दुलार करत हूँ। पोती मारे हूँ संगवारी हो, अब एखर बदला मोला का मिलही कहत हे, अब एखरो बदला चाहिए एला। तो अभी ओती बर चढ़ा दिए हूँ चावल अउ भाजी दोनों ला। अउ अभी एला होमवर्क करवा देथों और थोड़ा से मतलब साफ सफाई कर देथों, जो कि भाजी के डंठल मन गिरे हुए हैं। गर्मी बहुत ज़्यादा है, शोर करत है, एग्जॉस्ट फैन चलत है। तो मिलथन फिर आप मन से बाद में। अरे हो, एती बर मैं हा चढ़ाए हूँ भाजी। एमा सिर्फ एक ठो मिर्ची डाले हूँ, काबर कि ज़्यादा कन मिर्ची नहीं है मोर पास। दिखात हूँ अभी आप मन ला। ये दे कै ठो है, दो, दो, चार, छः ठो रहिस, जेन म के एक ठो भाजी में डाले हूँ और ये बाकी ला एक करौंदा के चटनी पीसूँ ना, ओमा डालहूँ। तो एक ठो बस लगा दिए हूँ। अब एमा टमाटर वगैरह कुछ नहीं डाला है, एमा मात्र सिर्फ नमक बस डलही। तो एला मैं पकेन देत हूँ, काटे वाटे नहीं हूँ, बस पत्ता पत्ता ल तोड़ के बनात हूँ। अउ एमा चढ़ा दिए हूँ मैं हा पसहर चावल, तो एला अच्छा से पकेन देत हूँ। मैं हा जात हूँ करहूँ चेंज, है ना, पिन ला निकाल लिए हूँ। और चेंज करे से पहली मोला याद आ गिस हे ना, मंदिर मेरा वो चीज़ के सीधा पल्ला वाले बात होत रहिसे, तो ये देखो सीधा पल्ला ले लिए हूँ मैं। सीधा पल्ला में का हे ना, अकेला में नहीं बने, पिन लगावत है ना, ऐसे पिन लगात नहीं बने ये साइड, राइट साइड में, ओखर वजह से। बाकी पूजा पाठ में ना सीधा पल्ला लेके पहिरबे तो भी अच्छा लगथे, है ना, और दिखथे भी अच्छा। तो संगवारी, अभी फाइनली खाना बन चुके हे और मैं प्रसाद निकालत हूँ छह ठो पत्ता मा, पसहर चावल, भाजी और जेन चटनी बनाए हूँ ओ और दही, सब ला निकाले हूँ पत्ता मा। ओखर बाद फिर एती बर अपन बर भी निकाल लिए हूँ मैं हा, और पतरी ला थाली के ऊपर में रखे हूँ। ओखर बाद फिर निकाली। तो आज की वीडियो बस यहीं तक।